हर हर महादेव। जय श्री हरि। प्रेम से बोलिए ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। भैया आ बहनी लोग, रउआ सभे के दिल से प्रणाम बा। रउआ सभे देखत बानी शिव चर्चा भोजपुरी अमृता के संग। आज हम रउआ सभे खातिर लेके आयल बानी एक ऐसन पवित्र आ चमत्कारी कथा जे सुनते ही मन शांत हो जाला, दुख दूर हो जाला, आ भगवान के कृपा बरसे लागेला। शास्त्र में कहल गईल बा कि वैसाख महीना जिसन कोई महीना न होला, सतयुग जिसन कोई युग न होला, वेद जिसन कोई शास्त्र न होला, आ गंगा जी जिसन कोई तीर्थ न होला। एह महीना के भगवान विष्णु जी के सबसे प्रिय महीना मानल गईल बा। एही से एकरा के माधव मास कहल जाला। भक्तजन हो, ई महीना ऐसन बा जिसे भगवान खुद धरती पर उतर के आ गईल होक्सु। जे मनुष्य एह महीना में भोर में उठ के स्नान करेला, भगवान के नाम जपेला, दान करेला, ऊ आदमी के भाग्य चमक जाला। ओकरा जीवन में सुख, शांति, धन, समृद्धि आ जाला। कहल जाला कि जिसे सूरज निकलते अंधेरा अपने आप भाग जाला, ओई सही वैसाख महीना में स्नान करे से जन्म जन्म के पाप खत्म हो जाला, मन शुद्ध हो जाला, आत्मा पवित्र हो जाला। एह महीना में नियम बाकी सूरज उगे से पहले उठे के चाही, ब्रह्म मुहूर्त में स्नान करे के चाही। अगर गंगा जी न मिले तो साफ पानी में श्रद्धा से स्नान करे के चाही। भगवान विष्णु के पूजा करे के चाही, तुलसी जी के जल चढ़ावे के चाही, आदान जरूर करे के चाही। भैया बहनी, शास्त्र कहेला कि जे मनुष्य एह महीना में न स्नान करेला, न दान करेला, न कथा सुनेला, ऊ भारी पाप के भागी बन जाला। ओकर जीवन में दुख बढ़ जाला। अब सुनल जाओ एक अद्भुत बात। एक बेर यमराज जी बहुत परेशान हो गईलन। ऊ रोते रोते ब्रह्मा जी लगे गईलन, हाथ जोड़ के कहे लगलन, हे ब्रह्मदेव, अब तो हमार हाल बहुत खराब हो गईल बा। ब्रह्मा जी पूछलन, का भइल यमराज? तब यमराज कहे लगलन, प्रभु, लोग वैसाख महीना में स्नान करके अपना पाप मिटा देत बा, हमार दूत लोग के भगा देत बा, चित्रगुप्त के लिखल पाप पुण्य के लेखा भी मिटा देत बा। अब हमार काम बंद हो गईल बा। ब्रह्मा जी मुस्कुराइलन आ कहेलन, हे यमराज, का रउआ चाहत बानी कि अच्छा लोग नरक में जाओ? यमराज कहे लगलन, ना प्रभु, लेकिन हमार सेवा बंद हो गईल बा, हम का करी? तब ब्रह्मा जी उहाँ के लेकर भगवान विष्णु जी लगे गईलन। वैकुंठ धाम में पहुँच के यमराज हाथ जोड़ के कहे लगलन, हे भगवान, हमरा पर भी दया करी, हमार भी काम चले दी। भगवान विष्णु जी कहेलन, हे यमराज, हम अपना सब कुछ छोड़ सकेनी, लक्ष्मी जी के भी त्याग सकेनी, अपना गले के वैजयंती माला भी छोड़ सकेनी, लेकिन अपना भक्त के त्याग कभू न कर सकेनी। भगवान आगे कहेलन, कलयुग में लोग धीरे धीरे वैसाख महीना के महिमा भूल जाई, बहुत कम लोग जान पाएं। तब रउआ के काम फिर से चलत रही। लेकिन भगवान एगो नियम बनवले कि जे मनुष्य वैसाख महीना में पुण्य करेला, ऊ यमराज के जल अर्पण जरूर करी। एक लोटा जल में काला तिल डाल के, कुश डाल के, गंगा जल मिला के, दक्षिण दिशा में मुंह करके यमराज के अर्पण करे से ऊ तृप्त हो जालन। आ मनुष्य के पुण्य पूरा मिलेला। अब सुनल जाओ एक कथा। एक ब्राह्मण रहले, नाम रहल शंख। ऊ बहुत विद्वान आ धर्मात्मा रहले।
एक दिन ऊ वैसाख महीना में तीर्थ यात्रा पर निकलल रहले। रास्ता में ऊ एक घना जंगल में पहुंच गईलन। बहुत गर्मी रहे, प्यास लागल रहे। ऊ थक के एक पेड़ के नीचे बैठ गईलन। ओही समय एक व्याध मतलब शिकारी हाथ में धनुष लेके उहाँ आ गईल। ऊ बहुत पापी रहल, लेकिन जैसे ही ऊ ब्राह्मण के देखलस ओकर मन बदल गईल। ऊ हाथ जोड़ के कहे लागल, हे मुनि, हम बहुत पापी बानी, हमरा के बचा ली, हमरा के सही रास्ता बताई। ब्राह्मण कहेलन, अगर तू सच में अपना जीवन सुधारल चाहत बारू त वैसाख महीना के नियम अपनाओ। स्नान कर, दान कर, भगवान के भक्ति कर। फिर ब्राह्मण ओकरा पिछला जन्म के कहानी बतवलन। कहेलन कि तू पहले जन्म में एक विद्वान ब्राह्मण रहल, लेकिन तू बुरे संगत में पड़ गईल। तू एक वैश्या के चक्कर में पड़ गईल, अपना धर्म छोड़ देहल, अपनी पतिव्रता पत्नी के अनादर कैल। लेकिन तुहार पत्नी बहुत महान रहल। ऊ हर हाल में तुहार सेवा करत रहल, चाहे तू ओकरा के दुख देत रहल, ऊ तबो तुहार सेवा करत रहल। जब तू बीमार पड़ गईल तबो ऊ दिन रात तुहार सेवा करत रहल, तुहार मल मूत्र साफ करत रहल, भगवान मान के सेवा करत रहल। अंत में जब तू मर गईल त ऊ भी तोहरे साथ सती हो गईल, आ सीधा भगवान विष्णु के धाम पहुंच गईल। लेकिन मरला के बाद ऊ नरक में गई, बहुत साल तक यातना भोगलस। फिर कई जन्म तक कुतिया बन के जन्म लेत रहल। एक दिन वैशाख महीना में एक ब्राह्मण स्नान करके घर आयल। ऊ अपना पैर धोवलस, ओकर चरणोदक नीचे गिरल। ओही समय ऊ कुतिया ओहिजा बैठल रहे। चरणोदक ओकरा ऊपर गिर गईल। बस ओही क्षण ओकरा सब पाप खत्म हो गईल। ओकरा अपना पिछला जन्म याद आ गईल। ऊ रो रो के माफी मांगे लागल। ब्राह्मण से कहे लागल, हमरा के बचा ली। ब्राह्मण दया करके अपना पुण्य ओकरा के दे दिहलन। आ ऊ तुरंत दिव्य रूप धारण करके स्वर्ग चल गईल। अब सबसे अद्भुत कथा सुनल जाओ। एक राजा रहल, ऊ बहुत धर्मात्मा रहल। हर साल वैशाख महीना में गंगा स्नान करत रहल। एक बेर ओकरा मन में घमंड आ गईल। ऊ कहलस, हम राजा बानी, सबसे पहले हम ही स्नान करब। ऊ पूरे नगर में घोषणा करवा दिहलस। लेकिन जब ऊ रोज घाट पर जात रहल त देखत रहल कि घाट पहले से भींजल रहे, पानी हिलल रहे। जांच कइल गईल त पता चलल कि एक बंदरिया रोज सबसे पहले स्नान करत रहे। ऊ बंदरिया भगवान विष्णु के बहुत बड़ी भक्त रहे। राजा वचन दे चुकल रहल त ऊ बंदरिया से विवाह कर लेहलस। बाकी रानी लोग ओकर मजाक उड़ावे लागल, लेकिन भगवान के लीला देखी धीरे धीरे ऊ बंदरिया गर्भवती हो गईल। एक दिन ऊ राजा से पूछलस, जब हमरा के बच्चा होई त हम रउआ के कैसे बुलाएब? राजा ओकरा कमरा में घंटी लगवा दिहलस। बाकी रानी लोग चालाकी से ओकरा से घंटी बजवा दिहलस। राजा दौड़ के आ गईल। आ जब सच्चाई पता चलल त ऊ नाराज हो गईल। लेकिन समय के साथ भगवान के कृपा से सब कुछ ठीक हो गईल। भक्तजन हो, एह कथा से हमनी के ई सीख मिलेला कि वैशाख महीना बहुत पवित्र होला। छोट से छोट पुण्य भी बहुत बड़ा फल देला। कबहू घमंड न करे के चाही। भगवान हर जीव में बसल बाड़े। हे भगवान विष्णु, हे मधुसूदन, जे कोई भक्त ई कथा सुने ओकर दुख दूर करी, ओकर घर में सुख शांति दी, धन धान्य से भर दी, आ सब मनोकामना पूरा करी। प्रेम से बोलिए, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः।